कइसे फेंका? पाके बर जाथे, पूरा टोड़ी के जी मत के सुआ। ओ, सब कुकुर पागे। कोनो पागे। कुकुर कइसे? ओराम नहीं। हाँ। मैं टोड़ी लेके नहीं, ऐसे, ऐसे। हमें टोड़ा बनता तो कैसे रहते? ये तू डोकरी बेताला है। हाँ, तो है बेताला, तो गोड़ हाथ बेताला होला। हाँ, गोड़ वाली तो इनके खपार से आती। राधा, आज घर में आए बेटी, कितनी सुंदर गोड़ लागत है बेटी। पर राधा, मैं अब तो आ गए, घर में कमैया हो गए, अब वो कमावत तो खराब लग गई। अरे बेटा, मैं की जाती राधा? आई मैं के? हाँ। आई तो का हुई सियान मन? एक बार तो ससुर मन ला पूछ ले, तिजोरी चाबी मोला दे दे, ता जाहूँ चल देना। Oh my darling. ओ, ओ, अरे, ले लेगा, ये का डार्लिंग है? ये देख, मैं तो सियान ले बेटे प्यार कर खोजोरी। हमारी बुढ़ा था तब तो प्यार से। अरे तो का हो तो बुढ़ा के मैं प्रेम नहीं है जोड़ी। वो, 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 तो दुनिया भर ला। डोकरा, हाँ। ये अपन के हो गए, मैं के नहीं गया। मैं के जाते का? किधर था? तो राधा था ठीक नहीं है। देखे, ये का घर में भूता नहीं लिखी से। हाँ। अरे काबर में के जाबे? काबर घर में दू दू जन बहू हो गए, सुख चैन से बढ़िया खाओ, मत जा। अब हमन आगे घर के काम करवाई, संभाली में जात हवं के। अरे मत जा। जात हवं, जाहूँ मैं। मत आबे, जाबे ते हो। आराम से हो, दू चार महीना रह के। 4 साल पे आबे, मत ही जा। जात हस का माई बादा? ओ, तो खद्दर ना, खद्दर तो भाई तो भाई। कहाँ का पेट का, वहीं पेट का। कहाँ पागल? ए पार्वती। अरे हाथ थोड़ा बस रहा था। खुशी रह पार्वती, खुशी रह। कैसे एक झन दिखथो? तो कथो, मैं तोला आन दिन दू झन दिखथो। अरे, तमे भेजे, मैं भुला जा। ओहो, ते नहीं भुला तू। अरे, का कैसे भुला जाऊँ? बता दे ना, वही दे, एक ठन मुर्री भैंसी ला हो कैसे? भैंसी बना है, पाड़वा पिया हो। ला हो। अरे ना, हाँ। ऐसा कहाँ से हो? वो दुआरी में खड़े हो। अरे, का दुआरी का बात है, वहाँ भीतर डाली जाते हो। कैसन आदमी है? अरे भाई, नवा नवा नींद आओ तो लेके जाके कैसे वो ला दो। एक काम कर, ये लोटा में पानी दे, ये पानी धर के जा, और पानी दे। हाँ। ए वाह, ए, एकर आ तो। फिर कहाँ हो? या तो। देखो तो कहीं कहीं बातें करत है। ये सुना था, वो बढ़िया आई गई, ओकर का नाम है, बैरी पानी दे जाओ के। चिल्लाऊं कैसे था? हे भगवान, अरे भाई, इधर बना रे। कैसे पार्वती, उसने ओकरो बेकर में हम राधा। ओहो, राधा। अबे तो समझे। जोर से करा थे, राधा। काम आई ते करे। वो एक कनौ कर दन, वो भरा हुआ है। कतनो कनौ, नाक सन। वहाँ भूखी नहीं। वो दिन में तेल हल्दी पूजा हम फिर बंद करूँ ना। लहू के मत हवे। बड़े बड़की भर ले पानी नहीं थे, तो ठाड़े कूदा थे। हाँ! जानो मानो रे कुल।